पापा समाधि मिलन रौरा जाई, चाचा समाधि मिलन रौरा जाई जी। बेटी समाधि मिलन कैसे होला, बेटी हाथे दरब कुछ नहीं जी। बेटी समाधि मिलन कैसे जाई, पापा हथवा के लेला तिल चाउर, चाचा हथवा के लेला तिल चाउर। पापा समाधि मिलन ओइसे होला, चाचा समाधि मिलन ओइसे होला। पापा नवाही लाख के रुपैया, चाचा नवाही लाख के रुपैया। पापा समाधि मिलन रौरा जाई जी, चाचा समाधि मिलन रौरा जाई जी। पापा समाधि मिलन सही होला।